निश्चित भाव में सिनेमाटी बहुत भल हो सिनेमा श्री जगन्नाथ नवकलेवर सिनेमा मु गजपति मुकुंद देव चरित्र अभिनय कर सौभाग्य पाई निजक धन्य मन कर पूर्वर महाप्रभु भूमिका 3 थर मु अवतीर्ण होती किंतु एथर गजपति भूमिका एवं महाप्रभु परम भक्त भाव में सिनेमा अभिनय कर निजक धन्य मन डेफिनेटली बहुत भल लगिला। देखो जिते आम मैंने अभिनय करूँ अन्य सिनेमा आम क्यारेक्टरेसन भावु केमी करूँ भावु सब गुड़ा भावी था किंतु ए सिनेमा ऑनेस्टली स्पीकिंग के आम निजे चेष्टा करूँ कौन करने हाँ एबिका गजपति चाली ठाणी बसवा कथा हवा से कथा गुड़ाक देखापी मुझे चेष्टा किंतु ए सिनेमा जहाँ मु अभिनय कर महाप्रभु का आशीर्वाद नहीं मोर देखावर सौभाग्य है ए सिनेमा पूर्वर सहित देखावर सौभाग्य होती दर्शन कर सौभाग्य होती ए सिनेमा दर्शन कर सौभाग्य नहीं जिते गुड़े बाइट जिते गुड़े इंटरव्यू चाली आपण माध्यम जिते गुड़े कथा बाहर को आसे से देखिकी शिक्षा मुझे चेष्टा ना से सब किसी आसनी कारण ये हूँ तो ग्रंथावली जहाँ अच्छी से ग्रंथावली हिसाब से तेणु ए भूल चुक हबार कौन कथा नहीं कारण जहाँ लिखा है से कथा हिसाब से आम मैंने कौन प्रकार एक्सपेरिमेंट करने चेष्टा करूँ किंतु ये कथा वस्तु एत स्ट्रंग एथे आप फाइट देखिए एथे इमोशन देखिए कांद देखिए रोमांस देखिए नाच देखिए गीत देखिए फाइट सब आदर भरपूर तेणु कई गोटे भावेनि ये गोटे हूँ डॉक्यूमेंट्री फिल्म बोली डॉक्यूमेंट्री बिल्कुल इट इज ए कमर्शियल मूवी तेणु आपण मैंने देखिए समस्त खुशी नहीं कांची विजय किसी भल नहीं किंतु ओवरऑल कला पहाड़ से मुकुंद देव कला पहाड़ जगन्नाथ को पोड़ा जगन्नाथ माने विभिन्न कथा ता भर हो नवकलेवर ये कथा गुड़िक हाँ निश्चित भाव में जो आसला कला पहाड़ भांगिला लुहार बाड़ पीला महानदी पानी ये जो कथाटी मोर माने राणी जी सुना थाली रे हीरा परसिले तेणु डेफिनेटली मु मुकुंद भाई पद्मावती राणी हूँ परसिले तेणु देखो पुरी आम मैंने दुख प्रकाश करवा विगत दिन पुरी रे हॉल बिल्कुल नहीं तेणु जहाँ हूँ सी मंडप मानक तेणु आम एसब विषय आम सरकार सहित कथा होइथिलु जे सब आर्टिस्ट माने आमर जो फैकल्टी समस्ते मिसिकी कथा होइछु तेणु विभिन्न जगार जो जो जगह मुख्य मुख्य जगह सेठी केमती हॉल सब पुणी थे निर्माण हम से विषय आम मैंने कथा पुरी रे आम गोटे दुटा जगह आम रिलीज करने व्यवस्था करूँ एवं दर्शक माने निश्चित भाव में पुरी रे याकू भल पाइबा देबे एवं दर्शक मान देखिए गजपति को आम प्रयोजक निर्देशक से माने गजपति को केतबेले डाकिबे कोन करे तार गोटे शेड्यूल करछंती एवं आज हमर परम सौभाग्य आम गुरुजी मध्य आसीचंती तेणु खुशी लगुच धन्यवाद संस्कृति विभाग तरफ सिनेमा को टैक्स फ्री करिवार आवश्यकता अछि मु तो आमे कहिले हबनी आपण माने आम ओडिया संस्कृति परंपरा को आगू नवाई आपण माने जति चेष्टा करछंती ए कथाटी को संस्कृति विभाग पाखे पहुंचा पे चेष्टा करंतु जहाँ फल आम परंपरा रिलीज होछि एवं आसंता काल मध्ये बाहर ए परिप्रेक्षित में फिल्म गतिपथ कौन रहइबो एवं भविष्य कौन हेबो आशा और विश्वास जहाँ भी एपर्यंत होइछि 2-2.5 वर्ष काल आम परिश्रम कर शूटिंग करथिलु जगन्नाथ आशीर्वाद रो सिनेमा आज रिलीज होगा जाउछि एवं एपर्यंत जहाँ भी घटी अनेक अलौकिक कथा ता भीतर रही जहाँ सांगे सांगे कहवा संभव नुहे बिहाइंड द स्क्रीन अनेक कथा अच्छी एवं जगन्नाथ चलचित्र आम बहुत आशावादी कारण नवकलेवर ठाकुर नवकलेवर यह एक प्रक्रिया जमी आम कारण भगवान जगन्नाथ नीति
ଏବଂ ଆମର ତାଙ୍କର ଯାହା ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଗୋଟେ ମାନବ ଧର୍ମର ଯେମିତି ଗୋଟେ ମଣିଷର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ନୀତିଗତି ସେମିତି ଠାକୁରଙ୍କର ହେଇଥାଏ। ତା ଭିତରେ ନବକଳେବର ଗୋଟେ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯୋଉ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଆମେ ଆଗକୁ ଆଗେଇ ନେଉଛି ଏବଂ ବହୁତ ଲୋକ ଆମେ ଜାଣିଛେ ନବକଳେବର ମାନେ କ'ଣ, କିନ୍ତୁ ନବକଳେବର କୋଉ ପରିସ୍ଥିତିରେ ହେଇଥିଲା, କାହିଁକି ହେଇଥିଲା, ଆଉ କେମିତି ହେଇଥିଲା, ଆଉ କ'ଣ ପାଇଁ ହେଇଥିଲା, ସେଇ କଥାବସ୍ତୁକୁ ନେଇକି ସିନେମାଟି ତିଆରି ହେଇଛି। ଏବଂ ଏଥିରେ ଗଜପତି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଅଘଟଣ ଘଟେ, କେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମଚୋରୀର ଘଟଣା ସାମ୍ନାକୁ ଆସେ, ସେଇ ଘଟଣା ସବୁ କାହାଣୀରେ ବର୍ଣ୍ଣିତ ଅଛି କି? 100%। କାରଣ ନବକଳେବର ଆବଶ୍ୟକତା କାହିଁକି ପଡ଼ିଥିଲା, କାରଣ ଯେତେବେଳେ ବାରମ୍ବାର ଆମର ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ଉପରେ ବା ସନାତନ ଧର୍ମ ଉପରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଧର୍ମ ଉପରେ ଯେତେବେଳେ ବିଧର୍ମୀ ମାନେ ବାରମ୍ବାର ଆସିକି ଆଟାକ୍ କରୁଥିଲେ, ଅତ୍ୟାଚାର କରୁଥିଲେ, ସେତେବେଳେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସମୟରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ବ୍ରହ୍ମକୁ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଯାଇ ପାତାଳି କରାଯାଉଥିଲା। ତ ଯେତେବେଳେ ପୁଣି ସବୁ ଜିନିଷ ସର୍ଟ ଆଉଟ୍ ହେଇଯାଉଥିଲା, ସେତେବେଳେ ପୁଣି ଆଣିକି ଘଟ ଭିତରେ ବ୍ରହ୍ମକୁ ରଖାଯାଉଥିଲା। ସେଇ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ କୁହାଯାଏ ନବକଳେବର। ବ୍ରହ୍ମଚୋରୀର ବି ସବୁ ସତ ଦେଖାଇଦେବ ବ୍ରହ୍ମଚୋରୀର ସବୁ ସତ ଦେଖାଇଦେବ ଆପଣଙ୍କୁ। ବ୍ରହ୍ମଚୋରୀର କିଛି କଥା ନାହିଁ, ଏଠି ଦେଖାଯାଉଛି କଳା ପାହାଡ଼ର କଥା। କଳା ପାହାଡ଼ କ'ଣ ପାଇଁକା ନେଇକରି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପ୍ରତିମାକୁ ପୋଡ଼ିଥିଲା। ପୋଡ଼ିଦେବା ଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ସେଥିରେ ଆମେ ଆଗରୁ ସମସ୍ତେ ଜାଣିଛେ, ଗୀତାରେ ବି ଲେଖା ହେଇଛି, ନା ସେ ନିଆଁରେ ଜଳିବେ, ନା ସେ ପାଣିରେ ବୁଡ଼ିବେ, ନା ସେ ଖଣ୍ଡାରେ ଛିଡ଼ିବେ। ତ ସେଇଭଳି ଅବସ୍ଥା ତାହା ପରିପକ୍ୱ ହେଇଛି। ଏବଂ ଯେତେବେଳେ ବିଗ୍ରହକୁ ପୋଡ଼ି ଦିଆଯାଇଛି, ସେତେବେଳେ ବିଗ୍ରହ ପୋଡ଼ିଛି ସତ, କିନ୍ତୁ ବ୍ରହ୍ମ ବଞ୍ଚିଛି। ଯୋଉ ବ୍ରହ୍ମକୁ ବହୁତ କଷ୍ଟରେ ବିଶ୍ୱର ମହାନ୍ତି ଭଳିଆ ଜଣେ ଭକ୍ତ ପାଇକିରି ଆଣିଲା ପରେ, ଯାହା ଦୀର୍ଘ ଦିନ ପରେ ସେ ଲୁକାୟିତ ଥିବା ପରେ ପୁଣି ଯେତେବେଳେ ଆସିଲେ ବ୍ରହ୍ମ ମିଳିଥିଲେ, ତାପରେ ଯୋଉ ପୁଣି ବିଗ୍ରହ ତିଆରି ତା ଭିତରେ ସ୍ଥାପନ ହେଇଥିଲେ, ତାକୁ କୁହାଯାଏ ନବକଳେବର। ଯେହେତୁ ରଥଯାତ୍ରା ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ବିରାଟ ଦେଖାଗଲାଣି, ତ ରଥଯାତ୍ରାକୁ ମଧ୍ୟ ଲୋକ ଲୋକଙ୍କୁ ଆସିଗଲାଣି, ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଫିଲ୍ମ ଟିକେ ଭଲ ଭବିଷ୍ୟତ। ଶୁଣନ୍ତୁ, ରଥଯାତ୍ରା ଆଜି ନୁହଁ, କୋଉ 500 ବର୍ଷ ତଳରୁ ହଉଛି। ଏବଂ ରଥଯାତ୍ରା ସବୁ ବର୍ଷ, ଯେ ଏ ବର୍ଷ କିଛି ଗୋଟେ ଅଘଟଣ ଦୁର୍ଘଟଣା ଘଟିଛି ତା ସହିତ ଏହାର କିଛି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ରଥଯାତ୍ରା ଯେହେତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପରେ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ହେଇଛି ଏବଂ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମହୋତ୍ସବ, ଏଇ ଯୋଉ ବର୍ଷକେ 12 ମାସ 13 ଯାତ୍ରା, ଗୋଟେ ବଡ଼ ମହୋତ୍ସବ ରଥଯାତ୍ରା। ଏ ରଥଯାତ୍ରା ପିରିୟଡ଼ ଭିତରେ ଏ ଚଳଚ୍ଚିତ୍ରଟିকে ନିର୍ମାତା ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଚିନ୍ତା କଲେ ରିଲିଜ କରିବା ପାଇଁ। ତା ସହିତ କୌଣସି ବାଦ ବିବାଦ କୌଣସି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଯେ ଏବେ ଯାହା ଘଟୁଛି ତା ସାଙ୍ଗେ ଆମେ ଦେଖାଉଛୁ 1500 ମସିହାର କଥା, ବ୍ରହ୍ମ ପରିବର୍ତ୍ତନ ବା ନବକଳେବର 1500 ମସିହାର କଥା। ଆଜିକି 500 ବର୍ଷ ତଳର କଥାକୁ ଆମେ ଦେଖାଉଛେ। ଆମେ ଆଶାବାଦୀ, ଯେହେତୁ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କଥା, ଲୀଳାମୟଙ୍କ କଥା ଏବଂ ଯାହାକୁ ବିଶ୍ୱ ନିନ୍ଦା ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆମେ ତାକୁ କରୁଛେ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ସବୁ କିଛି ହୁଏ ଏବଂ ତାଙ୍କ ଇଚ୍ଛାକୁ ଆମେ ତାକୁ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛେ। ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିଛେ। ଆଉ ଆଶା ଓ ବିଶ୍ୱାସ, ଆଉ ମୋର ଆପଣମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ମାଧ୍ୟମରେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁରୋଧ, ଯେତେ ବିଶ୍ୱରେ ଆମର ଓଡ଼ିଆ ମାନେ ଜଗନ୍ନାଥ ପ୍ରେମୀ ଅଛନ୍ତି, ସନାତନ ଧର୍ମ ଅଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରିବି ଏ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ସାରା ପରିବାର ସହିତ ଆସିକି ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିକୁ ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।